शादी कली साली से, 2 दिन से परेशान बानी अपना हम घरवाली से, 2 दिन से परेशान बानी अपना हम घरवाली से। जहिया से आई बिया कैले बुरा हाल है, चाल चलन हीरोइन वाला बदलल एकरा चाल है। जहिया से आई बिया कैले बुरा हाल है, चाल चलन हीरोइन वाला बदलल एकरा चाल है। कैसे पाला पड़ गईले ऐसन अगुआ जाली से, 2 दिन से परेशान बानी अपना हम घरवाली से, 2 दिन से परेशान बानी अपना हम घरवाली से। कहीं कैसन घरवाली माथे हमरा चढ़ गई, जहिया से ई शादी भइल टेंशन साला बढ़ गई। का कहीं कैसन घरवाली माथे हमरा चढ़ गई, जहिया से ई शादी भइल टेंशन साला बढ़ गई। सूटू विकास सोनू फेरा भइल जंजाली से, 2 दिन से परेशान बानी अपना हम घरवाली से, 2 दिन से परेशान